ગુજરાતમાં જાહેર થયેલા 3-12 સામાન્ય પ્રવાહના પરિણામમાં ગુજરાતનું 68.96% પરિણામ આવ્યું છે, જ્યારે વલસાડ જિલ્લાનું 52.11% પરિણામ આવ્યું છે, જેમાં A1 ગ્રેડમાં એક પણ વિદ્યાર્થી નથી, જ્યારે A2માં 44 વિદ્યાર્થીઓ ચડક્યા છે. વલસાડ જિલ્લામાં 3-12 સામાન્ય પ્રવાહના પરિણામની જાહેરાત બાદ જિલ્લાના વિદ્યાર્થીઓમાં કહીં ખુશી કહીં ગમનો માહોલ જોવા મળ્યો હતો. આ વર્ષે ગત વર્ષ કરતાં નીચું રિઝલ્ટ આવ્યું છે તો સમગ્ર જિલ્લામાંથી એક પણ વિદ્યાર્થી A1 ગ્રેડમાં નથી આવ્યો, જેને લઈને શિક્ષણવિદોએ વલસાડમાં શિક્ષણના સ્તરે ખાસ જાગૃતિ લાવવી જરૂરી હોવાનું જણાઈ રહ્યું છે. વલસાડ જિલ્લાની વાત કરીએ તો વલસાડ જિલ્લાનું પરિણામ 52.11% આવ્યું છે, જ્યારે વલસાડ કેન્દ્રનું પરિણામ 58.14, વાપી કેન્દ્રનું 63.25, સરીગામ કેન્દ્રનું 58.26, ધરમપુર કેન્દ્રનું 58.9, સેલવાસ કેન્દ્રનું સરકારી અને પ્રાઇવેટ મળી આર્ટ્સ અને કોમર્સ સાથે ગુજરાતી હિન્દી અંગ્રેજી માધ્યમનું સંયુક્ત 64.70%, એવી જ રીતે દમણ દીવનું આર્ટ્સ અને કોમર્સનું સંયુક્ત 62.17%, જ્યારે દમણ કેન્દ્રનું 55% પરિણામ જાહેર થયું હતું. વાપીમાં સેન્ટ ફ્રાન્સિસ સ્કૂલનું 99.9% પરિણામ આવ્યું હતું, જેમાં શાળાના કુલ 108 વિદ્યાર્થીઓમાંથી 107 વિદ્યાર્થીઓ પાસ થયા છે. શાળામાં સુરાણી નીલમ મનોજ નામની વિદ્યાર્થીનીએ 750 માર્ક્સમાંથી 669 માર્ક્સ સાથે 89.20% સાથે 99.79% રેન્ક મેળવી A2 ગ્રેડ સાથે પ્રથમ સ્થાન પ્રાપ્ત કર્યું છે, જ્યારે બીજા સ્થાને સુરતી નીલમ ભાવેશે 99.70% રેન્ક સાથે 86.66% પરિણામ મેળવ્યા છે. ત્રીજા સ્થાને પટેલ નિરલ મનોજ નામના વિદ્યાર્થીએ 99.40% રેન્ક સાથે 86.66% મેળવ્યા છે. શાળાના પ્રિન્સિપાલ અને વી કુટ્ટીએ આ ત્રણેય વિદ્યાર્થીઓને શાળાનું નામ રોશન કરવા બદલ અભિનંદન પાઠવી ઉજ્જવળ ભવિષ્યની કામના કરી હતી. ઉચ્ચતર માધ્યમિક વિભાગ કા સામાન્ય પ્રભાવ કા રિઝલ્ટ આજ ઘોષિત કિયા ગયા. સેન્ટ ફ્રાન્સિસ હાઈસ્કૂલ કા તરફ સે 108 વિદ્યાર્થીઓ એક્ઝામિનેશન મેં હાજર હો ગયા થા, 107 વિદ્યાર્થીઓ પાસ હોકે 99.07% કા રિઝલ્ટ સ્કૂલ અચીવ કિયા ગયા. ઉનમેં સે સુરાની સિમરન દીપક, જિન્હોને 669/750 માર્ક્સ સ્કોર કરકે 89.79% લેકર સ્કૂલ કા ટોપર જો બન ગયા. દૂસરા સ્થાન પર સુરતી નીલમ ભાવેશ, જિન્હોને 665/750 જિનકા પર્સન્ટેજ 88.66% માર્ક્સ હૈ 99.70. એન તીસરા સ્થાન પર પટેલ નિરલ મનોજ 650/750 જિનકા પર્સન્ટેજ 86.66 99.4%. કાફી ખુશી કા બાત હૈ, એ પિછલે કાફી સાલો સે હમારે 12વી કક્ષા કા રિઝલ્ટ ભી જબ વલસાડ જિલ્લામાં કેવલ 52% કા જો રિઝલ્ટ હૈ, જો હમેશા હમ લોગ 99% કા રિઝલ્ટ યા 100% કા રિઝલ્ટ જો મેન્ટેન કિયા જાતા હૈ. ઓર યે ભી મુજે ખુશી કા બાત હૈ, જો વલસાડ જિલ્લામાં A2 ગ્રેડ કેવલ 44 સ્ટુડન્ટ્સ પ્રાપ્ત કિયા ગયા થા, ઉસી મેં સે 11 બચ્ચો લોગ 11 સ્ટુડન્ટ્સ ઇસી શાલા સે હૈ, યે ભી મેરે લિયે એક બહોત બડા ખુશી કા બાત હૈ. और साथ साथ में थोड़ा सा एक डिसअपॉइंटिंग फैक्ट है, वलसाड जिला का जो रिजल्ट में जो इस साल किसी भी स्टूडेंट्स A1 ग्रेड प्राप्त नहीं किया गया, ये तीनों बच्चे के ऊपर मुझे पूरा विश्वास था उन्होंने जो 90% से ज़्यादा स्कोर किया जाएगा. तो डेफिनेटली ये पेपर्स मैंने रिवैल्यूएशन के लिए डालने वाला है, क्योंकि इंग्लिश का जो फर्स्ट लैंग्वेज में मैं देख रहा हूँ केवल 65 मार्क्स. तो ये मैंने रिवैल्यूएशन में तो ये पेपर तो मैं जरूर भेजा जाएगा, क्योंकि जिस विद्यार्थी ने हर एक सब्जेक्ट में 98 या 99% स्कोर किया गया उसका इंग्लिश का जो फर्स्ट लैंग्वेज में इतना मार्क्स कम दिख रहा हूँ, तो ये एक बार दोबारा वेरीफाई करके ये फैक्ट फाइंड आउट करने के लिए बहुत ही जरूरी है. शंका का बात ये भी है, जो रिजल्ट जो नीचे जो जा रहा हूँ, जो पिछले साल का जो गुजरात का रिजल्ट है 76% थे और रिजल्ट इस बार 68, ये एक्चुअली क्या ना 8% रिजल्ट नीचे गिर गया. एक्चुअली समाज को भी इस बारे में सोचना बहुत जरूरी है, क्योंकि क्वालिटी ऑफ एजुकेशन ये काफ़ी इंपॉर्टेंट है. क्वालिटी ऑफ एजुकेशन
क्योंकि जो पास होने के लिए केवल 33% का 33% का मार्क्स का जरूरत थी, फिर भी इतना मात्र संख्या में बच्चों लोग नापास हो रहा हूँ। तो एजुकेशन से जुड़ा हुआ वो केवल स्कूल शिक्षक नहीं है, माता पिता समाज ये सोचने का बहुत जरूरी है। ये जो नीचे क्यों रिजल्ट चला जाता है ये बहुत शंका का, वो मेरा मैं दिल से मेरे शाला का सभी कर्मचारियों को, आपके बच्चों के साथ कैसा टैकल किया कि इतना रिजल्ट आपका हर स्टैंडर्ड में हर बोर्ड में आपका टॉपर है? मैंने एक्चुअली कहना, जब भी जो 10वीं कक्षा 12वीं कक्षा में बच्चों लोग जो प्रवेश होते हैं, सबसे पहले जो नीति नियम तो मैंने जून महीने में ही किया जाता है, क्योंकि कुछ प्रॉपर प्लानिंग के बिना तो हम अचीव नहीं कर सकेगा। जो हमने स्टूडेंट्स को आइडेंटिफाई किया जाते हैं जो काफ़ी पोटेंशियल विद्यार्थियों, उन्हीं को हमने एक समय का निष्ठा दिया जाता है, वो कब उठना कैसे करना, क्योंकि मेरा जो शाला का जो टॉपर है उन्होंने बिल्कुल ट्यूशन का बिना इतना बड़ा अचीवमेंट लेकर आया हुआ है। मेरा परसेंटेज 88.67 आया है और मैं इसका श्रेय मेरे पेरेंट्स प्रिंसिपल सर और ऑल सब्जेक्ट टीचर्स को देना चाहती हूँ, और स्पेशली प्रिंसिपल सर को, बिकॉज उन्होंने बहुत सारे स्पीचेस एंड काउंसिलर को अरेंज किया था जिससे हमें मोटिवेशन मिला और हम लोग आगे अच्छे से प्रैक्टिस कर पाए, और बहुत सारे रिविजन्स भी टीचर्स ने दिए थे जिससे हमको पेपर सॉल्यूशंस किए, जिससे हमको बहुत अच्छे से प्रैक्टिस मिली। और स्पेशली टू माय पेरेंट्स, स्पेशली माय मदर, शी हैज सपोर्टेड मी अलॉट थ्रू आउट माय एग्जामिनेशंस। एंड सुबह हम लोग बहुत 4 बजे कभी उठ के पढ़ते थे, कभी 5, ऐसे कोई टाइम फिक्स नहीं था, पूरे दिन पढ़ते थे। और आई एम गोइंग टू ट्यूशंस एंड आई हैड अचीव्ड व्हाट आई एक्सपेक्टेड। क्या बनना चाहिए आगे? मैं बीकॉम करना चाहती हूँ और KBS कॉलेज से, इफ आई सक्सीड इन बीकॉम देन आई ट्राई MBA। हाँ, MCOM। आई विल गिव ऑल क्रेडिट टू माय स्कूल, फर्स्ट माय प्रिंसिपल सर एंड देन ऑल टीचर्स, माय पेरेंट्स who have supported me till the last। और मैं हार्डवर्क भी बहुत किया, पर पेरेंट्स का, टीचर्स का सपोर्ट के वजह से ही हम आज यहाँ हैं। और प्रिंसिपल सर ने भी बहुत गाइडेंस दी हमें, बहुत लेक्चर्स, जैसे कि सब काउंसिलर को बुला रहे थे, तो उससे ही हम मोटिवेट होके यहाँ तक आए हैं। और ये परसेंटेज आगे आगे क्या बनना चाहती है? आगे आई एम थिंकिंग फॉर बैंकिंग, और कहाँ से करेंगे? KBS कॉलेज से। और आगे बैंकिंग में जाके क्या आगे बैंकिंग में आगे बढ़ना है कि कुछ पर्सनल बिजनेस करना है? नहीं, पढ़ाई की। आई वोक अप एट फर्स्ट 5 or 4 o'clock, देन स्टडीज, बिकॉज टीचर हैज इंस्ट्रक्टेड मी टू, इफ अगर हम सुबह में पढ़ाई करते हैं तो माइंड फ्रेश होता है, तो अपनी स्टडीज जो भी हम पढ़ते हैं तो लास्ट तक हमें वो माइंड में सेट हो जाती है, ऐसा सर भी इंस्ट्रक्ट करते थे, तो वैसे ही हम फॉलो करते गए धीरे धीरे, रिविजन भी करते गए, तो बस ऐसे ही ऑल डे स्टडीज। हाँ, इसमें ऐसा फन भी होता था, ऐसा कुछ नहीं।